केणो। सेवा भाया जन्मेन आयो। हा, वनी केणो बेटा। वनी केणो बेटा। सेवा भाया जन्मेन आते बरोबर। सुको झाड हरो वेगो। हा, सुकी डुंगळी धार चालगी। आंधळो मनक्या। देखेन लग्गो। बेरो मनक्या। हटायन लग्गो। खुळो मनक्या। टाळी बजायन लग्गो। लंगडो मनक्या। चालेन लग्गो। सेवा भाया जन्मेन आये जना ई कार्य हुये। हा, सेवा भाया जन्मेन आये जना। ई कार्य हुये, ई कार्य। कार्य वेताई चलगे। हा। पण एकलो ढोलकी वाळो सात भेने पैदा हुई। ई सात भेने पर जन्मेन आयो। आयो, आयो। हा। पण कार्य काई विने? काई हुये? शेजारी तीन भेसी मरगी। ए, काई मत कनी बिचारे। और घरे स्वतः चार छेडी मरी कच। तोन को काई मालम? कुछ केरो तो मन वलट। हा। काई कामेर जन्म जनान मर जाय रतो। जन्म आला हेला। पगार वाता वाता मेला। पच वरे सारू कसो जन्म जगी की? हा। वरे सारू आचो जन्म मनक्यान मळ जाई चाय। हा, मनक्या जन्म भारी वेला रोच। आणि कळ जाई चाय। हवा, हवा। हा। मनक्यान कळी चाय। मनक्यान कळ जाई चाय, पेल चिटी मनक्यान आवगी की मनक्या सावधान वे जाई चाय। हा, तोनी आवगी चिटी। तोनी आवगी मको पेल चिटी। आयगी मको। आवगी, आवगी। हा, आयगी तरी जको लटा धोळे तरी जाय मारण काय करी? काई आवडा काई चुतियाच काई भगवान देख। हा। दाढी धोळ। हा, लटा काळे। लटा काळे। हा, पण एकच मिनार गॅरंटी छ। एकच मिनार गॅरंटी छ वो। हा, लाव गोजरे। हा। ढोलो। ढोलो। चोपडो। वा, वा, वा। एक मिनार जसे एक वैसे। जोरे सारू। हा। याडी मर्यामा जकोण काई को, वा, वा। सेवा भायान जन्मीन लाई। वा, वा। अन होते ती जकोण काई को हमारे, हा। फुलसिंग नायक फुली याडी जकोण पैदल वारी किदे उमरी। बोला। अन वही भी जकोण हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा। गुण गाईन आवडी। वा, वा, वा। हीच माझी सर्व गोडी। न लागे धन संपदा। साधू संग राहू दे सदा। संत संग राहू दे सदा। सदा। वो नाईक साहेब आयो करतानी मंडप घडो। हा। तमार हमार काई विषाद र। आई तेरवी पाचवी घडी। पांडुरंग बापू चलो गो करन 12 वर्षेन मालम हेवाळ र। हा, जना लदणी आय वाला। हा। जना मालम हेवाळ पांडुरंग बापू समागो। वा, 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 वा। हा, काई हमें तेरवी घडे वाळ। कोनी घडे वाळ र, पाचवी। काई पाचवी घडे वाळ। हा। हा, हमारो तिसरो दन र। तिसरो दन र जना, तिसरो दन। हा, वन केते ते कांदिया। वन केते ते कांदिया। उरगो जको आना झाडेलाल बांधिया। हा। छेडी ढोरुवाळ खाते ते कत। करन वरे सारू। तू तो पाचवी खाईस नी। हा? खावच, खावच। खाई नी। खावच रे। रातेन केरो। काई केरो? चरक वरदा जमिनीक लागन तेल लादकरा। करन वरे सारू। हा। मरण है की आई। कार्य कीधे महान करतानी रे विचार। करतानी चालू शिपाई तो कोण देणगी। उत्तम नाईक, रेवा राजना, इंद्र समुदी, चालू विषय पर 21 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद, धन्यवाद। ओरे साथोसाथ आई जकोण पारितोषिक। राजू सिंग अमरू चव्हाण, उर्दी तांडा, इंदु सामती 51 रुपया, माणिक सकरू चव्हाण, इंदु सामती 21 रुपया, माणिक टेलर, नंदपूर, इंदुरे सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। इंदुन सेवा भाया जेता भाया रामराव बापूर आशीर्वाद। वा, वा। तो करतानी केरच। मरण है की आई। किशोर वसराम पवार, चव्हाण, महाराष्ट्र पोलीस, ये साहेबे सामुती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आवत साथोसाथ अरुण जाधव सभापती साहेब, रेवाळा संदूरसळे, इंद्र सामुती, संदूरसळा, इंद्र सामुती 301 रुपया पारितोषिकचं धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। चालू विषय सुरुवात। हा। एकदम सेवा भाया, जेता भायार आशीर्वाद। नाईक साहेब को। नाईक साहेब को। हे गोरे गोर माटी हो। हे गोरे गोर माटी हो। गंगा वेवरीच। गंगा वेवरीच। हात धोली जो कला। हात धोली जो कला। हमेन कळो कोनी। हमेन कळो कोनी। हम काई किदे? काई किदे? हम हांगोळी करन टाईट उभरे गे। हम टाईट उभरे गे। साहेब। साहेब। तम तो हात धो के कला। हात धो के कला गो। हम हांगोळीच कर लीदे। हम हांगोळी कर लीदे कला गो। दुसरे चान्सेम को नाईक साहेब? दुसरे चान्सेम को नाईक साहेब? देखो रे गोर माटी हो। देखो रे गोर माटी हो। धोळेर काळो करन लाव कला। वा, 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 वा। धोळेर काळो करन लाव। हमेन कळो कोनी। कळो कोनी, कळो कोनी। फक्त मिळी मार दिले धोळे कपडा, मिळी मार अन नाईक साहेब हुडियान जातानी हो। नाई डुबरे के साहेब। हा? तम तो धोळेर काळो केतरा, हम पिळोच करला। वा, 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 वा। पण एकच बातीन बात कळी। जन प्रताप सिंग आडे कच? वसंत नगरेरो। वसंत नगरेरो। लढतोच गो, धोळेर काळो करतोच गो, मांगतोच गो। आज वरी 52 संस्था छ, 52। मार बापी मांगरो तो टाइमेन। हा? मार बापी मांगरो तो। बस मांगले रनी। पण हमागर मोटो कारखानो र कच मार बापेन, मार दादान गमच कोनी कच। म्हणजे, म्हणजे, म्हणजे? हमागर मोटो कारखानो र। कसेरो? मार दादान दादीन वर्षाई दर्शकी कोनी गमतो तो। म्हणजे काही बात? कारखानो। कसेरो? मार बापेन गोवन मोडार लायर कोनी सके। करण वरे माई चले गे हम। हा। कोई कोनी बेटे समाजेना वाली। मुंबई दिल्ली तारे हाते माची दी। कोनी देते ते, कोनी देते ते हमेन पाणी पियेन लोटा, कोनी देते ते हमेन पाणी पियेन लोटा, जनाती नाईक साहेब आवगो, जनाती केरे की चलो नाईक रे बेटा, ई चलो नाईक रे बेटा। नाईक साहेब कार्य किदो कार्य। चार कृषी विद्यापीठ खोलो। चार कृषी विद्यापीठ जर खोलो जर विये। हा, आज तो कोई खोले ही कोनी, खोले ही बात है। जंतरी मंतरी असे काही वेगळा, पण मार नाईक साहेब रो जे काम होयच, हा, वसो काम करेवाळो कोई मळेवाळो छेई। हा, 1960 महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश मुख्यमंत्री बनो। मुख्यमंत्री बनो। मारो नाईक साहेब। ही नाईक साहेब। 1972 रोजगार हमी योजना काढो। योजना जर काढो जर विये। मारो नाईक साहेब। ही मारो नाईक साहेब। पण हमारी बात हम वधारे कोनी लागे। हमारी बात वधारे माई आई कोनी। हा, देखरे तो सचिन तेंडुलकर कालेती देखरे तो। सचिन तेंडुलकर कालेती देखरे छो। एमएस धोनी कालेती देखरे तो। पण गोरमाटी माई छोरा जकोण ती वेळा वर्ल्ड कप जिततानी। हा, एक वेळा कोनी, तीन वेळा वर्ल्ड कप जितेवाळो। हा। अराकोरी गाम कर्नाटके माई। शेखर राठोड करतानी। शेखर नायक। हा। हा, दी वेळा वर्ल्ड कप जितो। दी वेळा वर्ल्ड कप जितो। हमेन मालम छेनी। हा। जेन पूर्णा मारावत। पूर्णा मारावत 13 वर्षे माई। माउंट एव्हरेस्ट चढे। वा, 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 वा। वो छोरी। वो छोरी। हा, काल परम जको वैष्णवी राठोड। हा। पोखरी तांडे। पोखरी तांडे। हा। 720 पैकी जको 700 मार्क लच। हा, नीटे पहिलो आई। ही गोरमाटी लोई माई ताकद छ। हा, हम देखरे ता। हमार माणिक महाराज जना देख जना कच। हा। वाघेरो सासीत लोई छ। हा, देखरे ता। हा। फेल पायलट जर बणी बी। फेल पायलट जर बणी जर बी तेलंगणा माई। बाई। तेलंगणा माई। हा, जेर नाम बाबी अजमेरा। बाबी अजमेरा। दुसर पायलट जर बणी बी। बणी जर बी। मानवी तांडे। उ जको? प्रफुल्ल राठोडेर छोरी नेहा राठोड। नेहा राठोड। तिसरो छोरा भाटंबा तांडेरो। आज भाटंबा तांडेरो छोरा। आकाश पवार। आकाश पवार। हा। ई गोरमाटी माई कार्य करतानी चले गेले। पण हमेन एरो इतिहास मालम छे। करण वरे सारू जको, वा, वा, वा। नाईक साहेब आताच जन्मन आता ये धरतीर सोगन खादो। हा। म मारे गोर समाजेन जर, हा। हा, अंधकारे माईती बारे न जर काढो, तर मारो जन्मन आतानी फायदो छेनी फायदो। हम भजन केरो छ। महाराष्ट्र माती हो। नाईक साहेबेन र। अन आज मार गोरमाटी खेडा पाडाती जर मुंबईन, दिल्लीन, आग्रान जर विय। हा, ओर उपकार। ओर उपकार छ। हा, शाळा शिको। शिको, शिको। हा, बेटा पण कहू। 11व्या शतकेमाई भीमा गुरु को। हा, शिक तर शिकावच। शिको राज घडावच। शिके जेरी साध पोळी। अन ओर लार घेर कचोरी। ओर लार घेर कचोरी। हा, जे बेटा शिको। जे बेटा शिको। वो टिको। शिवर पवार, रेवा नांदुरा, ए भिया सामुती नाईक साहेब आचो कार्य करतानी चलोगो, अन ओरे पाऊले पर पाऊल देतानी जको काई को, तमेन हमेन जाहीर छ, करतानी ए पवारा बद्दल नाईक साहेब को। 101 रुपया पारितोषिक कुणाल पांडुरंग राठोड, रेवा नांदुरा, इंदुरे सामुती सुद्धा 21 रुपया पारितोषिक हो। धन्यवाद, धन्यवाद। नाईक साहेब शाळा शिकन गो। नाईक साहेब शाळा शिको। हा, करतानी वो पदे गो। वो पदे पर गो। हा, तूही जाय वारस। हा? तोनी शाळा शिकेर। अब मार परिस्थिती केतु आईनी, तमेन मार परिस्थिती माई जको खूब गरीब परिस्थिती रे। हा, पण शाळा जर शिके वारस। मारी याडी बाप जको काई को मोवडा भुंजन खादे, हमेन नानक्याती मोटो किदे। हा। अब म जर शाळा शिके वाळो तो काईतरी बण जाय वाळो। हा, तर भजन कोनी बोले वारस। हा, हा। हा, तू जर शाळा शिके वारस। म जर शाळा शिके वाळो। तू डॉक्टर रे वारस। म नानक्या मोटो डॉक्टर रे वाळो। तू डॉक्टर रे वारस। हावा, हावा। म कंपाऊंडर रे वाळो। काई, काई? म कंपाऊंडर। हा। ई टेबल खुर्ची पुसे। तरी मार पिछो कोनी छोडे वाळो। तरी एकच जाग रे वाळा आपण। करण वरे सारू। वा, वा। मारा जमाती रो, अजा राजाती रो, अजा राजाती रो। वा, वा, वा। गोरगरीबेन दिनो न वाटी। पुन्हा मळेनी असो जग जेती। पुन्हा मळेनी असो जग जेती। उपकार फिटेनी कोटा कोटी। वा। अरे, अरे, हा। पायरीर भाटाई जरी वेगे आपण। हो। तो नाईक साहेबेर जको उपकार फिटे वाळो छेनी। वा, बरं। करतानी वरे सारू। हा। नाईक साहेब तो जागो बंजारा जागो। जागो जगाव। आपण जागो। दुसरेन जगाव। दुसरेन जगाव। शेर एकी वेगी। शेंदूरी एकी वेगी, हा, शेंदूर। देखरेचा हा। हा। नानक्यासो बुद्ध समाज छ। नानक्यासो बुद्ध समाज छ। हा, बुद्धेन बुद्ध भळके तो जय भीम कच। जय भीम कच। हा, मुसलमानेन मुसलमान भळे दो। भळे दो, भळे दो। वालेकुम सलाम। हा। वालेकुम सलाम कच। वालेकुम सलाम कच। हा, तेलीम जय सरनाथ। तेली माई? जय सरनाथ। जय सरनाथ कच। मराठाम जय सेवा। काई, काई, काई? मराठाम जय सेवा। मराठा माई जय सेवा। हा, वोटरेर सदा एकी वेगी। वोटरेम काई कच? दंडम दंडम कच। म्हणजे, म्हणजे, म्हणजे? राम राम। करण मनक्यान धर्म कळ जायचे आहे। हा, पण हमार देखनी तू। ज्या कुळी जन्म घ्यावा। त्या कुळाचा उद्धार करावा। आणि वो कुळेरो उद्धार करीचे आहे। हा, हम केले तर हमार सच्चार लागल रे कोनी। हावा, हावा। हमार माणिक महाराज को। हा। हा, का लाग रे कोनी? वा, वा, वा। हमार 2.5% 27। हमार 2.5% माई 27 जात नाक दिले। हा, कतेती लागी? आणि आजी वो माईती काढेर प्रयत्न कर रहे लोक। वा, वा, वा। करण वरे सारू एकीर गरज छ। अच्छा। आणि वो एकी जर वेगी, वा। तो तमेन हमेन जको काई को, हा। ई 2.5% रेवाळ छ नी तो ये माईती चलो जायवाळ छ रे। हा। जायवाळे छ। मारा कमर रे, बंजारी छाती रे, बंजारी छाती रे। पण शिकायत तरी बी। कोनी पण नाईक साहेब। ही नाईक साहेब। वा, वा। जरा नाईक साहेब नारा लगायो। काय बघतोयस रागानं, काय बघतोयस रागानं, हरितक्रांती घडवून आणली या वाघानं। या बंजाराच्या वाघानं। या बंजाराच्या वाघानं। अरुण जाधव सभापति साहेब की हमारे उत्कृष्ट आचो बोलरो तो आशीष करतानी ठेका आचे देरोच, नाईक साहेबरे जीवने पर आचे विचार मांडे करतानी 101 रुपया पारितोषिक छ। धन्यवाद, धन्यवाद। मळी हुई वेळे माई बोलेर प्रयत्न कीदे। बोलता बोलता शब्द रो शब्द जर वेगो जरी लिये तो तमारे कनती माफी मांगाचा आणि हमारे कार्यक्रमेन आताची रामदाचा।